गुरुभ्यो नमः। हरः गुरुदेवो महादेवो गुरुदेव सदाशिवः गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरवे सर्वलोकानां इषजीवरोगिणां निधये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तवे नमः। ओम हरः ओम वागर्तो विधि संपृक्तो वागर्तो विधिबद्धः जगदापितरो वन्दे पार्वती परमेश्वरः। त्रैलोक्य संपदालैक्य समुल्लेखनवित्तः सच्चिदानंद रूपाय शिवाय परब्रह्मणे नमः। यामाहुः सर्वलोकानां प्रकृतिं सहस्रपारगः तां धर्मचारिणीं शम्भो प्रणमामि परां शिवां। पञ्चाशवदनोद्भूता पञ्चतत्त्वादिनायका पञ्चब्रह्ममया नौमि पञ्चाक्षरजगद्गुरून्। ॐ तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव। गौरीपदेन्द्रगं स्मरामि वाणीपदेन्द्रगं स्मरामि लक्ष्मीपदेन्द्रगं स्मरामि। ॐ हरः ॐ देवीं वाचमयजं तदेव तां विश्वरूपो पशवो वदन्ते स्थानामुन्द्रेशमोचन्दुहानां धेनुर्वागुषमानुपरुष्कृतैतान् शुभमुहूर्तमस्तु सुप्रतिष्ठितमस्तु। ॐ श्रीमन्महादेवतान् एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमः तन्नो दन्तिः प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे सृष्टिकर्ताय धीमः तन्नो ब्रह्म प्रचोदयात्। नमस्ते शारदा देवी काश्मीरपुरवासिनी त्वामहं प्रार्थये देवी विद्यादां देहि मे। श्रीमन्महावाणीरण्यगर्भदेवताभ्यो नमः। नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमः तन्नो महाविष्णुः प्रचोदयात्। महादेवी च विद्महे विष्णुपत्नी च धीमः तन्नो महालक्ष्मी प्रचोदयात्। लक्ष्मीनारायणस्वामिने नमः। व्योमयोमाय विद्महे सूक्ष्मसूक्ष्माय धीमः तन्नो शिवः प्रचोदयात्। गणाम्बिकाय विद्महे महादेवाय धीमः तन्नो गौरी प्रचोदयात्। उमामहेश्वरस्वामिने नमः। ॐ हरः ॐ श्रीमन्महादेवतां तत्पुरुषाय विद्महे क्षेत्रनाथाय धीमः तन्नो श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वरस्वामी प्रचोदयात्। अन्नपूर्णे सदापूर्णे शङ्करप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यार्थं भिक्षां देवी च पार्वतीः अन्नपूर्णेश्वरि देवतायै नमः। वेदवेदाय विद्महे चतुर्पादाय धीमः तन्नो श्रीमन्महानन्दीश्वरस्वामी प्रचोदयात्। स्थापिता देवताभ्यो नमः। ॐ नमः सूर्याय चन्द्राय मङ्गलाय बुधाय च गुरुशुक्रशनिभ्यश्च राहवे केतवे नमः। आदित्यादि नवग्रहदेवताभ्यो नमः। नवग्रहीणाध्यात्वा ॐ शिव शिव शम्भोराज्ञाय प्रवर्तमानस्य आराध्य ब्रह्मणः द्वितीयवरहात् श्वेताहवराकल्पे वैवस्वता मन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भारतखण्डे मेरु दक्षिणदिग्भागे श्रीशैलस्य पश्चिमार्धदेशे तमिळ्नाडुप्रदेशे व्यावहारिक चान्द्रमानेन शालिवाहनशके प्रवादे षष्ठी संवत्सराणां मध्ये श्रीमदो शुभकरं क्रोधीनाम संवत्सरे दक्षिणायने पुण्यकाले वर्षऋतुः आषाढमासे कृष्णपक्षे शुभनक्षत्रं शुभयोगं शुभकरणं एवं गुणाविशेषणाशिष्टाय अस्यां शुभदिनं श्री पार्वती परमेश्वरा प्रीत्यर्थं मातृदेवतां पितृदेवतां आचार्यदेवतां गुरुदेवतां मनदेवतां इष्टदेवतां कुलदेवता प्रीत्या
शुभाशान्तार्थम् अस्यां शुभदिताम् असजमानस्यां शुभा गोत्रोद्भवस्यां नामदेवस्यां ನಂಜುಂಡಪ್ಪ ನಾಮ ದೇವಸ್ಥೆ ಧನುಪತ್ನಿನಾಂ ಯಾಹ ವೆಂಕಟಲಕ್ಷ್ಮಮ್ಮ ನಾಮ ಯಾಹ ಪುತ್ರಿಕಾ ಪುತ್ರವರ್ಗಾನಾಂ ಶ್ರೀನಂದನ್ ನಾಮ ದೇವಸ್ಯಾಂ ಶ್ರೀ ಮಾಧವ ನಾಮ ಯಾಹ ವಂದನ ನಾಮ ಯಾಹ ಕೀರ್ತಿ ನಾಮ ಯಾಹ ಪುತ್ರವರ್ಗಾನಾಂ ವಾಣಿಶ್ರೀ ನಾಮ ಯಾಹ ವಂದನ ನಾಮ ಯಾಹ ಸಹ ಗುಣವರ್ಗಾನಾಂ ಶ್ರೀನಿವಾಸ್ शिवगोत्रद्वस्य श्रीनिवास नाम देवस्य धर्मपत्नां याः वीणा नाम याः पुत्रवर्गानां योगानंद नाम देवस्य नव्य नाम देवस्य भूकुमार गुड्लगोत्रद्वस्य रामकृष्णप्प नाम देवस्य रमति नाम याः दिवंगतर्पणमनामेन आत्मशान्तार्थ पुत्रवर्गानां मोहन नाम देवस्य रवति नाम याः सुवर्ण नाम याः सुकृत नाम याः विनय नाम देवस्य सह कुटुंबवर्गानां निर्माणस्वेगा गोत्र शिवगोत्रद्भवस्य श्रीकण्ठ नाम देवस्य कमलम्ब नाम याः नंदिनी नाम याः जमुना नाम याः शिवो नाम देवस्य सह कुटुंब वर्गस्य क्षेम स्थैर्य वीर्य विजय अभय आयुः आरोग्य भाग्य महदैश्वर्य भोगैश्वर्य अष्टैश्वर्य सकलैश्वर्य प्रेत्यार्थं धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध फल पुरुषार्थ सिद्धि द्वारा आगामी आदिभौतिक आध्यात्मिक त्रिविध तापत्रय निवारणार्थं धन कनक वस्तु वाहनादि दिने दिने व्यापार उद्योग अधिकार व्यवहार क्षेत्रे दिने दिने अभिवृद्ध्यार्थं मम कुलदेवता अनुग्रह सिद्धि द्वारा श्री शुभ दिवसे क्षेत्र शिव ನಂಜುಂಡೇಶ್ವರ स्वामिनः अनुग्रह सिद्धिपूर्वक मम सह कुटुंब वर्गानां बंधु बांधव वर्गस्य श्री शिवानंजुंडेश्वर स्वामिनः देवालयेन महा श्री शिवानंजुंडेश्वर स्वामिनः अमावास्य शुभ दिवसे श्री रुद्राभिषेक पूर्वक फल पंचामृत अभिषेक पूजा पूर्वकस्य मम संकल्पित पूर्वक शुभ शिवानंजुंडेश्वर कृपा कटाक्ष अनुग्रह सदाकाल सिद्ध्यार्थं मम इति संकल्प्याम् ओम शुभमस्तु यजमानस्य संकल्पेन सिद्धिरस्तु। अतः श्रीमन्महागंगा परमेश्वरी देवता पूजा प्रारंभः। महादेवताभ्यो नमः। अलंकरणार्थ दक्षिणां समर्पयामि। ओम सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्यत्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। हरिद्राचरणं लेपयामि कुङ्कुमं काञ्चनं दिव्यं कामिने कामसम्भवे। कुङ्कुमेनादिते देवा ब्रह्मणा परमेश्वरिः। कुङ्कुमाचरणं लेपयामि नानाविधान् परिमलपत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। ओम नमः ओम यो भां पुष्पं वेदान् पुष्पवान् वृषवान् या एवं वेदान् यो भामातनं वेदान् आदरवान् नानाविधान् परिमलपत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। ओम नमः ओम श्रीमन्महागंगा परमेश्वरी देवतायै नमः। वनस्पतिरसो वेदो वृन्दादिवोत्तमः अव्ययो सर्वदेवानां दोगोऽयं प्रतिमुख्यतां दिव्यलोमाद्रावयामि भागवतं
श्रीमन्महागङ्गापरमेश्वरी देवतायै नमः भाग्यवकोडे करते भागीरथी भाग्यवकोडे करते काशी पಟ್ಟणದಲ್ಲಿ ವಾಸವಾಗಿರುವುದೇ ಕಾಶಿ ಪಟ್ಟಣದಲ್ಲಿ ವಾಸವಾಗಿರುವುದೇ ಶ್ರೀ ವಿಶ್ವರಾಧರಿಗೆ ವರವನ್ನೇ ಕೊಡುತ್ತೆ ಭಾಗ್ಯವ ಕೋಡೆ ಕರತೆ ಭಾಗೀರಥಿ ಭಾಗ್ಯವ ಕೋಡೆ ಕರತೆ ಕಮಲೇಶ ವಿಠಲನ ಅಮದಯ ಮಗಳೆಂದೋ ಕಮಲೇಶ ವಿಠಲನ ಅಮದಯ ಮಗಳೆಂದು ಉತ್ತಮ ಗೆಳತೆ ಎಂದು ನಮಿಸಿ ಬಂದೆವು ತಾಯಿ ಭಾಗ್ಯವ ಕೋಡೆ ಕರತೆ ಭಾಗೀರಥಿ ಭಾಗ್ಯವ ಕೋಡೆ ಕರತೆ श्रीमन्महावाहिता गंगा परमेश्वरी देवताये नमः संगीतपूर्वका कर्पूरदीपं दर्शयामि शिरसा नमस्कारं च करोमि यानि कानि च पापानि च मन्त्रवाह आनन्दाय कर्पूरदीपं दर्शयामि शिरसा नमस्कारं च करोमि यानि कानि च पापानि च मन्त्रवाणि च तानि तानि मनश्शान्ति लक्षणं पदे पदे श्रीमन्महावाहिता गंगा परमेश्वरी देवताये नमः आनन्दाय कर्पूरदीपं दर्शयामि जलमध्ये ओंकार गीत्वान् श्रीगान गीत्वान् स्वस्तिगान गीत्वान् ओम इंद्राय नमः अग्ने नमः यमाय नमः नरदे नमः वरुणाय नमः वायुवे नमः कुबेराय नमः ईशान्याय नमः भूमध्यस्य संप्रोक्षन् पूजाद्रव्यं संप्रोक्षन् देवता संप्रोक्षन् बन्धु बान्धवर्गस्य अनंतर श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामी देवतान् अभिषेक पूजा प्रारंभः ओम हरः ओम श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामिने नमः ओम हरः ओम श्रीमन्महादेवतान् ओम श्रीमन्महादेवताभ्यो नमः ओम परमानंद बोधात्मोत्तमोतः सांगोपांगमिदं स्नानं कल्पयामि वसेदमे आपो यष्टमेवस्तानादनः मह्याच्युतयो वैश्वतमोरस्तस्य बाधाय ते नमः उशरीरमातरस्मरङ्गमावो यक्षक्कया यजुपदः वदनः श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामिने नमः शुद्धोदकास्तानं समर्पयामि ओम सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनादि भवे भवस्मा भवद्भवाय नमः वामदेवाय नमोऽहं ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमो कलविकरुणाय नमो बलविकरुणाय नमो बलप्रमदनादाय नमो श्रीमन्मनाय नमः घोरेभ्यो घोरघोरसद्यः सर्वेभ्यो सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तुतिर्भ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानां ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपते ब्रह्मणोधिपते ब्रह्मा शिवो मे अस्मदाशिवो श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामी देवताभ्यो नमः पंचमन्त्रेणां शुद्धोदकास्तानं समर्पयामि स्थानानन्तरान् उपचारपूजान् मातरिष्ये ओम हरः ओम त्र्यम्बकं विदामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनान् ऊर्वारुकवन्दना मृत्योमुक्षीमामदाहान् भस्मं परिकल्पयामि गन्धद्वारां दुरादृशो नित्यपुष्टां गरीषणीम् ईश्वरीकं सर्वभूतानां तानिवो ब्राह्महेश्वयं दिव्यपरिमलगन्धं धारयामि ओम हरः ओम श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामिने नमः दिव्यपरिमलगन्धं धारयामि अलङ्करणाक्षतां समर्पयामि हरिद्राचूर्णं लेपयामि कुङ्कुमाचूर्णं लेपयामि नानाविधान् परिमलपत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि ओम हरः ओम अतः श्रीमन्महादेवताभ्यो नमः श्रीमन्महादेवतान् ओम हरः ओम यद्भक्तिरेक संवार्गाधरमानंद संभवः स्मरणब्जाय वाद्यं शुद्धाय कल्पयामि तापदं दिव्यं परमानंद लक्षणं दावुक्तवाद्यं कल्पयामि हा वेदानां वेदाय देवानां देवतात्मने आयुकल्पयामि शुद्धानं शुद्धहेतवे श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर ब्रह्मणे नमः शुद्धोदका श्रीमन्महादेवतां
पूजा पूर्वका श्रीमन्महात्मनाचार्यं समर्पयामि मूलमन्त्रीणां शुद्धोदकां स्थानं समर्पयामि स्थानानन्तरं मधुपर्काभिषेकः ओम हरः ओम श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामी परब्रह्मणे नमः अनन्तरं मधुपर्काभिषेकः ओम हरः ओम मधुवादाहारदाय देवदुक्षरन्ति हिन्दवः माद्वेहन्तु मधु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 
सर्वात्मने उदवत्कं महादेव कल्पयामि वसेत मे श्रीमन्महाशिवरञ्जनस्वामिने नमः मधुपर्काभिषेकं समर्पयामि मूलमन्त्रेण शुद्धोदकास्नानं समर्पयामि ॐ हरः ॐ श्रीमन्महापरमानन्दबोधात्मजमूर्तये साङ्गोपाङ्गमिदं स्नानं कल्पयामि वसेत मे शुद्धोदकास्नानं समर्पयामि स्नानानन्तरं गोक्षीराभिषेकः ॐ हरः ॐ श्रीमन्महाशिवरञ्जनेश्वरस्वामिने नमः ॐ हरः ॐ आप्याः निर्दे विश्वदाशोमनिष्ठियाः भवाभाज्य सदङ्गदन् आप्याः निर्दे विश्वदाशोमनिष्ठियाः भवाभाज्य सदङ्गदन् ॐ हरः ॐ आप्याः निर्दे विश्वदाशोमनिष्ठियाः भवाभाज्य सदङ्गदन् आप्याः निर्दे विश्वदाशोमनिष्ठियाः भवाभाज्य सदङ्गदन् श्रीमन्महाशिवरञ्जनेश्वर श्रीमन्महादेवतां त्र्यम्बकं यदामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनां उर्वारुकवन्दनां मृत्योमुक्षीममृताहतां ॐ हरः ॐ अनादिशाश्वतं शान्तं चैतन्यं शिस्तरोपगां चिदङ्गमशुभाकारं चिद्भस्मलिङ्गधारणं श्रीमन्महाशिवरञ्जनेश्वरस्वामिने नमः भस्माभिषेकं समर्पयामि मूलमन्त्रेण शुद्धोदकास्नानं समर्पयामि ॐ हरः ॐ श्रीमन्महादेवतां अनन्तरा गन्धाभिषेकः ॐ हरः ॐ गन्धद्वारां नित्यपुष्टां करेजने ईश्वरीकं सर्वभूतानां तानि वो प्राप्महे श्रियं गन्धद्वारां नित्यपुष्टां करेजने ईश्वरीकं सर्वभूतानां तानि वो प्राप्महे श्रियं गन्धद्वारां नित्यपुष्टां करेजने ईश्वरीकं सर्वभूतानां तानि वो प्राप्महे श्रियं श्रीमन्महाशिवरञ्जनेश्वरस्वामिने नमः गन्धाभिषेकं समर्पयामि मूलमन्त्रेण शुद्धोदकास्नानं समर्पयामि ॐ हरः ॐ सुप्रकाशमहादेवादरवन्तस्तिविरापहमप्यानन्तरं ज्योतिर्देवोऽयमतिमुख्यतान् श्रीमन्महाशिवरञ्जनेश्वरस्वामिने नमः आनन्दादिकर्पूरदीपः ॐ हरः ॐ श्रीमन्महाशिवरञ्जनेश्वरस्वामिने कर्पूरदीपं दर्शयामि शिरसा नमस्कारं च करोमि ॐ हरः ॐ परमानन्दबोधाग्निर्जनोर्धये साङ्गोपाङ्गमिदं स्नानं कल्पयामि वदेदमे श्रीमन्महाशिवरञ्जनेश्वरस्वामिने नमः शुद्धोदकास्नानं समर्पयामि स्नानानन्तरं हरिद्राकुङ्कुमाभिषेकः ॐ हरः ॐ अनन्तरेणां श्रीमन्महारिद्राकुङ्कुमाभिषेकं समर्पयामि ॐ हरः ॐ श्रीमन्महादेवताभ्यो नमः अनन्तर अक्षराभिषेकं समर्पया अक्षराभिषेकः ॐ अक्षतां धवलां दिव्यं सुगन्धलमिश्रिताम् अर्पयामि महाभक्ति प्रसीद परमेश्वरः श्रीमन्महाशिवरञ्जनेश्वरस्वामिने नमः अक्षताभिषेकं समर्पयामि अक्षतां धवलां दिव्यं सुगन्धलमिश्रितार्पयामि महाभक्ति प्रसीद परमेश्वरः श्रीमन्महाशिवरञ्जनेश्वरस्वामिने नमः अक्षताभिषेकं समर्पयामि मूलमन्त्रेण शुद्धोदकान् स्थानं समर्पयामि ॐ परमानन्दबोधात्मजोतिर्मूर्तये साङ्गोपाङ्गमिदं स्थानं कल्पयामि वचेदमेनन्तरेण हरिद्राकुङ्कुमाभिषेकः ॐ हरः ॐ श्रीमन्महादेवताभ्यो नमः ॐ श्रीमन्महादेवता परमानन्दबोधाग्निर्जनोर्धये साङ्गोपाङ्गमिदं स्नानं कल्पयामि वदेदमे श्रीमन्महाशिवरञ्जनेश्वरस्वामिने नमः
अतः शुद्धोदकास्तानं नयामि स्नानानन्तरं हरिद्रा कुङ्कुमाभिषेकं कुङ्कुमाभिषेकः ओम हरः ओम श्रीमन्महादेवताभ्यो नमः अतः श्रीमन्महाहरिद्रा कुङ्कुमाभिषेकं समर्पयामि ओम हरः ओम सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्यत्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते ओम सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्यत्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामिने नमः हरिद्रा कुङ्कुमाभिषेकं समर्पयामि मूलमन्त्रेण शुद्धोदकास्तानं समर्पयामि ओम हरः ओम परमानन्दबोधकृतमूर्तये साङ्गोपाङ्गस्नानं कल्पयामि प्रसीद मे श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामिने नमः हरिद्रा कुङ्कुमा समर्पयामि मूलमन्त्रेण शुद्धोदकास्तानं समर्पयामि ओम हरः ओम सुप्रकाश महादेवादरमन्दस्मरापहलोप्यानन्तरं ज्योतिर्देवोऽयं पदगुह्यतां श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामिने नमः सुप्रकाश महादेवादरमन्दस्मरापहं सभाभ्यानन्तरं ज्योतिर्देवोऽयं पदगुह्यतां श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामिने नमः आनन्दादिकर्पूरदेवं सर्वयामे सदा नमस्कारं च करोमि सदा नमस्कारं च करोमि विडदले ಕೊಡಿ ವಿಡದಲೆ ಎಷ್ಟು ಬೇಕು ಒಂದು ಕೊಡಿ ओम हरः ओम अनन्तरेणां श्रीमन्महादेवताभ्यो नमः शुद्धोदकास्नानं समर्पयामि ओम हरः ओम परमानन्दबोधाकृतमूर्तये साङ्गोपाङ्गस्नानं कल्पयामि वदीरमे श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामिने नमः शुद्धोदकान् स्नानं समर्पयामि ओम हरः ओम श्रीमन्महादेवताभ्यो नमः सद्यो जातप्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनादिभवस्वानुभद्भवाय नमः वामदेवाय नमो हम ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमो कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रदनाय नमो मनमनाय नमः पूरेभ्यो घोरघोरदर्भ्यः सर्वेभ्यो नमस्ते असुरुद्ररोगभ्यः श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामिने नमः अतः ಓಪನ್ ಮಾಡ್ಕೊಡಿ ಓಪನ್ ಮಾಡ್ಕೊಡಿ ಗಟ್ಟಿಗೆ ಕೊಡಿ ಯಾವುದು ಸೈಡಲ್ಲಿ ಕೊಡಿ ಅಲ್ಲಿಟ್ಲಾ ओम हरः ओम श्रीमन्महादेवताभ्यो नमः ओम हरः ओम श्रीमन्महादेवता शिवनञ्जुण्डेश्वर स्वामिने नमः सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्ष सहस्रपाद स भूमिं विश्वतो रुद्वान् अत्यधिष्ठादशाङ्गुलं पुरुष एवेदकं सर्वान् यद्बोधं ह्यच्च भव्यान् उदामृतत्वशेषानः यदन्नेनातिरोहते एतावानस्य महिमान् अदोज्जायकं शापूरुषः पादोः विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिविः त्रिपादोद्ध्वा उदयत्पुरुषः पादोः भवत् पुनः ततो विश्वाचक्रामतान् शासनानशने अपि तस्मात् विराडजायत विराजो हरिपौरुषः स जातो हच्चरिष्यतान् वर्षात्पुरः यत्पुरुषेण विशालान् देवा यज्ञमदन्वतान् वसन्तो अस्य राज्यं ग्रीष्मायुध्मस्य रद्दिभिः सप्तास्यासन् परिदयः त्रिसप्तस्समिदकृतः तेन देवा यजन्तान् साध्यतः चयन्
तच्चं योरारुणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवेः स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगाशुवेशजं शं नो सुधिपतेः चतुष्पदे ॐ शान्ति शान्ति शान्तिः श्रीमन्महाशिवञ्जुण्डेश्वरस्वामिने नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामि भस्मेन परिकल्पयामि दिव्यपरिमलगन्धं धारयामि अलङ्करणार्थेन अक्षतां समर्पयामि हरिद्रा कुङ्कुमार्चनं लेपयामि नानाविधान् परिमळन् पत्रपुष्पाणिं समर्पयामि ओम हरः ओम श्रीमन्महाशिवञ्जुण्डेश्वरस्वामिने नमः ओम हरः ओम शुक्रमजिते चतुर्दयो वसत्पादचन्द्रेण पवित्रेण वत्सुदूरस्रश्मिभिः श्रीमन्महाशिवञ्जुण्डेश्वरस्वामिने नमः शैल्यान्नभिषेकं समर्पयामि मूलमन्त्रेणां शुद्धोदकान् स्थानं समर्पयामि ओम हरः ओम सुप्रकाशमहादेवातरवन्दस्मिरावः सभाभ्यानन्तरं ज्योतिर्देवो यमदकुटिलां कर्पूरगौरवं ओम भवामि दैवं नमामि श्रीमन्महाशिवञ्जुण्डेश्वरस्वामिने नमः कर्पूरदेवं दर्शयामि यद्रतान् नमस्कारं च करोमि श्रीमन्महाशिवञ्जुण्डेश्वरस्वामिने अनुग्रहिष्टापूर्वकां शयनाभिषेकं समर्पयामि मूलमन्त्रीणां शुद्धोदकान् श्रीमन्महाकर्पूरदीपं दर्शयामि पादरवन्तस्तिमिरावः सभाभ्यानन्तरं ज्योतिर्देवो यमदकुटिलां श्रीमन्महाशिवञ्जुण्डेश्वरस्वामिने नमः पञ्चामृतेकं समर्पयामि श्रीमन्महाशिवञ्जुण्डेश्वरस्वामिने नमः कर्पूरदेवं दर्शयामि प्रकाशमहादेवातरवन्दस्तिमिरावः अभ्यानन्तरं ज्योतिर्देवो यमदकुटिलां श्रीमन्महाशिवञ्जुण्डेश्वरस्वामिने नमः अनन्तादिकर्पूरदेवं दर्शयामि शिरसा नमस्कारं च करोमि यानि कानि च पापानि जन्मकृपाणि च तानि तानि मनश्शान्तिदक्षिणं पदे पदे श्रीमन्महाशिवञ्जुण्डेश्वरस्वामिने अनुग्रहम् इष्टार्थकं विमलसिद्धिरस्तु ओम नरः ओम श्रीमन्महादेवतानन्तरा श्रीमन्महाबलपञ्चद्रव्याभिषेकं समर्पयामि मूलमन्त्रेण शुद्धोदकास्थानं समर्पयामि ओम नरः ओम श्रीमन्महादेवताभ्यो नमः परमानन्दबोधात्मनिजमूर्तये साङ्गोपङ्गिनं स्थानं कल्पयामि वसीद मे शुद्धोदकास्थानं समर्पयामि स्थानानन्तरम् ओम परमानन्दबोधात्मनिजमूर्तये साङ्गोपङ्गिनं स्थानं कल्पयामि वसीद मे शुद्धोदकान् स्थानं समर्पयामि मूलमन्त्रेण शुद्धोदकास्थानं समर्पयामि ओम अनन्तरा श्रीमन्महादेवताभ्यो नमः ओम नरः ओम श्रीमन्महादेवताभ्यो नमः गोवादिदेवादत्तदावरेकः समाभूत तस्य नामसमोदीतं जायते श्रीमन्महाशिवञ्जुण्डेश्वरस्वामिने नमः नारीरभिषेकं समर्पयामि मूलमन्त्रेणां शुद्धोदकान् स्थानं समर्पयामि आपो वयस्मसंसमेवादत्तदावरेकः समाभूत तस्य नामसमोदीतं जायते श्रीमन्महाशिवञ्जुण्डेश्वरस्वामिने नमः नारीकमलान् अभिषेकं समर्पयामि मूलमन्त्रेणां शुद्धोदकान् स्थानं समर्पयामि परमानन्दबोधात्मनिजमूर्तये साङ्गोपङ्गिनं स्थानं कल्पयामि वसीद मे श्रीमन्महाशिवञ्जुण्डेश्वरस्वामिने नमः नारीकमलाभिषेकं समर्पयामि मूलमन्त्रेण शुद्धोदकास्थानं समर्पयामि अनन्तरा श्रीमन्महादेवताभ्यो नमः ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकवन्दनां मृत्योर्मुक्षीयमामृतात् श्रीमन्महाशिवञ्जुण्डेश्वरस्वामिने देवताभ्यो नमः उर्वारुकाभिषेकं समर्पयामि मूलमन्त्रेणां शुद्धोदकान् स्थानं समर्पयामि ओम नरः ओम परमानन्दबोधात्मनिजमूर्तये साङ्गोपङ्गिनं स्थानं कल्पयामि वसीद मे श्रीमन्महाशिवञ्जुण्डेश्वरस्वामिने नमः शुद्धोदकास्थानं समर्पयामि मूलमन्त्रेण शुद्धोदकास्थानानन्तरं
पंचद्रव्याभिषेकं समर्पयामि। ओम नमः ओम श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामी देवता अनन्तरा भस्माभिषेकः। ओम नमः ओम श्रीमन्महादेवताभ्यो नमः अनन्तरेण भस्माभिषेकः प्रारम्भः। ओम नमः ओम श्रीमन्महादेवताभ्यो नमः। क्षीराभिषेकं समर्पयामि। ईशानमूलमन्त्रेणां शुद्धोदकान् स्थानं समर्पयामि। ईशानस्वविद्यानां ईश्वरसर्वभूतानां ब्रह्मोदिवदे ब्रह्मणोदिवदे ब्रह्मा शिवोमि अस्मदाशिवं श्रीमन्महाशिवञ्जनेश्वरब्रह्मणे नमः। क्षीराभिषेकं समर्पयामि। ईशानमूलमन्त्रेणां शुद्धोदकास्थानं समर्पयामि। स्थानानन्तरं दध्नाभिषेकः। ओम नमः ओम श्रीकावन्यो अकारिशं ज्येष्ठोरस्वस्य वाजनः सुरभिनोऽहं प्राणाः आयुगं ते दाशत। ओम श्रीकावन्यो अकारिशं ज्येष्ठोरस्वस्य वाजनः सुरभिनोऽहं प्राणाः आयुगं ते दाशत। श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामिने नमः। अतः दध्नाभिषेकः श्रीकावन्यो अकारिशं ज्येष्ठोरस्वस्य वाजनः सुरभिनोऽहं प्राणाः आयुगं ते दाशत। ओम श्रीकावन्यो अकारिशं ज्येष्ठोरस्वस्य वाजनः सुरभिनोऽहं प्राणाः आयुगं ते दाशत। श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामिने नमः। शुद्धोदकान् दध्नाभिषेकं समर्पयामि। ओम नमः ओम श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामिने नमः। अतः कर्पूरदेवः। ओम नमः ओम सुप्रकाश महादेवादरवन्दस्तिमिरावः। सभाभ्यानन्तरं ज्योतिर्देवो यमतिगुह्यतां कर्पूरनिमितं देवं सर्वादेवेशनं विराजितो मायवत्यां गृहनापरमेश्वरः श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामिने नमः। आनन्दादिकर्पूरदेवं दर्शयामि शिरसां नमस्कारं च करोमि। यानि कानि च पापानि जन्मद्रवाणि च तानि तानि मनश्शान्ति। दक्षिणं पदे पदे श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामिने नमः। दध्नाभिषेकं समर्पयामि। अतः कर्पूरदीपं दर्शयामि। अतः अनन्तरं रुद्राभिषेकः। ओम नमः ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामिने नमः। तत्पुरुषमूलमन्त्रेण शुद्धोदकान् स्थानं समर्पयामि। तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर ब्रह्मणे नमः। तत्पुरुषमूलमन्त्रेण शुद्धोदकान् स्थानं समर्पयामि। ओम नमः ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामी देवता अतः रुद्राभिषेकः। ओम नमः ओम सुप्रमसे ज्योतिर्देवो वत्सदुत्पादः सुचित्रेण पवित्रेण वत्सदोरस्वलक्ष्मीभिः श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामिने नमः। रुद्राभिषेकं समर्पयामि। ओम नमः ओम सुप्रमसे ज्योतिर्देवो वत्सदुत्पादः सुचित्रेण पवित्रेण वत्सदोरस्वलक्ष्मीभिः श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामिने नमः। रुद्राभिषेकं समर्पयामि। मूलमन्त्रेण ओम हरोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोराद्रभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते। अस्तुतलोकेभ्यः श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामिने नमः। रुद्राभिषेकं समर्पयामि। अतः मधुनाभिषेकः। ओम नमः ओम मधुपादाः रुद्रायिते मधुक्षरन्ति सिन्धवः माते सन्तते मधुदत्तो मधुषो मधुपद्मजः मधुदौलस्तनः मधुमानवमात्मा मातृगावन्दनः श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामिने नमः। मधुनाभिषेकं समर्पयामि। वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमो बलविकरुणाय नमो बलविकरुणाय नमो बलाय नमो बलप्रवदनाथाय नमो सर्वविघ्ननाशनाय नमः। श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामिने नमः। वामदेवमूलमन्त्रेण मधुनाभिषेकं समर्पयामि। अतः शर्कराभिषेकः। ओम नमः ओम श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामिने नमः।
ओम स्वालो वस्विव्याय जन्मने स्वादिनानि भवदित्राय वरुणाय वायवे बृहस्पतये मधुमा मदभ्यः ओम श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामिने नमः शर्कराभिषेकं समर्पयामि स्वालो वस्विव्याय जन्मने स्वादिनानि भवदित्राय वरुणाय वायवे बृहस्पतये मधुमा मदभ्यः श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामिने नमः मधुनाभिषेकं समर्पयामः शर्कराभिषेकं समर्पयामि सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवे नाथ भवे भवस्वा भवत्पवाय नमः श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामिने नमः शर्कराभिषेकं समर्पयामि शुद्धोदकास्तानं समर्पयामि अतः श्रीमन्महाकदलीफलाभिषेकः प्रकव्यामुषदेवो ब्रुवणो देवो देवानां जनिमाय व्यक्तिः श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामिने नमः कदलीफलाभिषेकं समर्पयामि ओम प्रकव्यामुषदेवो ब्रुवणो देवो देवानां जनिमाय व्यक्तिः श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामिने नमः कदलीफलाभिषेकं समर्पयामि मूलमन्त्रेणां शुद्धोदकं स्नानं समर्पयामि ओम नमः ओम श्रीमन्महादेवतां प्रकव्यामुषदेवो ब्रुवणो देवो देवानां जनिमाय व्यक्तिः अनन्तरा श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामिदेवतां द्राक्षाफलाभिषेकं समर्पयामि यतः अनन्तरीणां श्रीमन्महादेवताभ्यो नमः ओम प्रताश्विनी ओम देजो हतित्यसृतया वैसाधरीमणि कान्तविष्टायुवायुनितशेषां वीरसं श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामिने नमः द्राक्षाफलाभिषेकं समर्पयामि मूलमन्त्रेण शुद्धोदकास्तानं समर्पयामि ओम नमः ओम अश्रुतरोजनगाभ्या सोमेश्वरप्रिय सोमेश्वरश्रियां वीरश्रुता श्रीं श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामिने नमः खजुराफलाभिषेकं समर्पयामि मूलमन्त्रेण शुद्धोदकास्तानं समर्पयामि ओम नमः ओम श्रीमन्महादेवताभ्यो नमः ओम श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामिदेवतां फलपञ्चामृताभिषेकं समर्पयामि मूलमन्त्रेण शुद्धोदकं स्नानं समर्पयामि स्नानानन्तरं पञ्चोपचारपूजान्मादरिष्ये ओम नमः ओम त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् ऊर्वारुकवन्दना मृत्योमुक्षीयमामुदाः वस्त्रं परिकल्पयामि गन्धद्वारां भ्रातृष्वं नित्यपुष्टां गणेशने ईश्वरीकं सर्वभूतानां तानि वो महेश्रियं दिव्यपरिमलगन्धं धारयामि अलङ्करणार्थे रक्षतां समर्पयामि हरिद्रा कुङ्कुमाचूर्णमेपयामि नानाविधां परिमलपत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि यो वां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजवान् पुष्पान्पदे या एवं वेद यो वामायतं वेद आयतनवान्पदे नानाविधा परिमलं पत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि अतः कर्पूरदीपं दर्शयामि ओम नंदिनीनां याः जमुनानां याः शिवकुमार नाम देवस्यां नागम्मा नाम याः नारायणप्प नाम देवस्यां सह कुटुम्बवर्गानां ओम नमः ओम श्री गुरुभ्यो नमः हरः ओम अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः गुरुब्रह्मा गुरुविष्णु गुरुदेवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः गुरवे सर्वलोकानां विषजीवरोगिणां निधये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तवे नमः अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः गुरुदेवताभ्यो नमः ओम नमः ओम श्रीमन्महादेवतां वागर्तो विधिसम्पृक्तो वागर्तपतिवर्तहे जगदापितरो वन्दे पार्वती परमेश्वरः त्रैलोक्यसम्पदालैक्यसमुल्लेखनविष्टः सच्चिदानन्दरूपाय शिवाय परब्रह्मणे नमः यामाहुः सर्वलोकानां प्रकृतिं सहस्रपादगाः तां धर्मचारिणीं शम्भो प्रणमामि परां शिवां पञ्चाशतनोद्भूता पञ्चतत्त्वादिनायकान् पञ्चब्रह्ममयानोमि पञ्चाक्षरजगद्गुरून् तदेव लग्नमुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव
गौरीपदेन्द्रकं स्मरामि वाणीपदेन्द्रकं स्मरामि लक्ष्मीपदेन्द्रकं स्मरामि ओम नमः ओम देवीं वाजमयदन्तदेवाः ताविस्वरूपो वशवो वदन्ते स्थानो मन्द्रशमोज्जन्तुहानां देनुर्वागशमानवशिष्टदयितो शुभमुहूर्तमस्तो सुप्रतिष्ठितमस्तो ओम नमः सदसे नमः सस्पतये नमः सखीनां पुरोगानां चक्षुषे नमो दिवे नमः पृथिवे सप्तभामे गोपाय एकसभ्या सभासदः तामिन्द्रिया वदक्कर सर्वमारुपासत भक्त्यभ्यो भक्तमाहेश्वरेभ्यो नमः आगमनार्थं तु देवानां गमनार्थं च रक्षसान् कुर्योद्घण्टावारभक्त्या देवतात्मानुवाञ्छनान् इति घण्टानाद कृत्वा कुसुमाशतां गृहीत्वा ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे सृष्टिकर्ताय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात् नमस्ते शारदा देवी काश्मीरपुरवासिनी त्वामहं प्रार्थये देवी विद्यादातु देहि मे श्रीमन्महावाणिरण्यगर्भदेवताभ्यो नमः नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो महाविष्णु प्रचोदयात् नमस्ते अस्तु महामाये श्रीविष्णुपूजिते शङ्कुचक्रगजाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते लक्ष्मीनारायणस्वामिने नमः ओम नमः ओम व्योमयोमाय विद्महे सूक्ष्मसूक्ष्माय धीमहि तन्नो शुभः प्रचोदयात् गणाम्बिकाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो गौरी प्रचोदयात् उमामहेश्वरस्वामिने नमः ओम नमः ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो श्रीमन्महाक्षेत्रनाथ शिवनञ्जुण्डेश्वरस्वामी प्रचोदयात् शिवनञ्जुण्डेश्वरस्वामी देवता प्रीत्यर्थम् ओम अन्नपूर्णे सदापूर्णे शङ्कर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यार्थं भिक्षां देवी च पार्वतीः अन्नपूर्णे श्रीदेवतायै नमः वेदवेदाय विष्णवे चतुर्पादाय धीमहि तन्नो ऋषभेश्वरस्वामी प्रचोदयात् ऋषभेश्वरस्वामी देवता प्रीत्यर्थम् अस्यां शुभदितो ओम नमः ओम पूर्वोच्चदेवं गुणविशेषणविशिष्टायाम् अस्यां शुभदशमानस्य शुभगोत्रोद्भवस्य ओम भगवन्दिने नमः ओम नीलोहिताय नमः ओम शंकराय नमः ओम शूलपाणये नमः ओम खट्वाङ्गिने नमः ओम विष्णुवल्लभाय नमः ओम विघ्ननाथाय नमः ओम श्रीकण्ठाय नमः ओम भक्तवत्सलाय नमः ओम भवाय नमः ओम सर्वाय नमः ओम त्रिलोकेशाय नमः ओम श्रीकण्ठाय नमः ओम शिवप्रियाय नमः ओम उग्राय नमः ओम कारिणे नमः ओम अंधकासने नमः ओम गंगाधराय नमः ओम नारायणाक्षाय नमः ओम कालकालाय नमः ओम सुपणितये नमः ओम भीमाय नमः ओम परस्वस्ताय नमः ओम भगवानये नमः विरुद्धाराय नमः ओम कैलासवासिने नमः ओम कवचिने नमः ओम कठोराय नमः ओम त्रिपुरान्तकाय नमः ओम शुभङ्काय नमः ओम शुभारूढाय नमः ओम भस्मविग्रहाय नमः ओम सामप्रियाय नमः ओम स्वरमयाय नमः ओम अनिश्वराय नमः ओम सर्वज्ञानये नमः ओम परमात्मने नमः ओम विषे नमः ओम यज्ञमाय नमः ओम सोमयाय नमः ओम पंचवस्त्राय नमः रुद्राशिवाय नमः ओम विश्वेश्वराय नमः ओम वीरभद्राय नमः ओम गणनाथाय नमः ओम प्रजापतये नमः ओम हिरण्यनेसते नमः ओम दुर्दशयाय नमः ओम गिरिशाय नमः ओम गिरिशाय नमः ओम अनगाय नमः ओम भुजङ्गभूषणाय नमः ओम गिरिधन्वने नमः ओम गिरिप्रियाय नमः ओम गिरिवासते नमः ओम पुरारातये नमः ओम ब्रह्माधिपाय नमः ओम सुष्ठुतनवे नमः ओम जगद्रूपिणे नमः ओम जगद्गुरुवे नमः ओम केशवे नमः ओम चारुविक्रमाय नमः ओम भूतपतये नमः ओम स्नानवे नमः ओम हैर्विद्याय नमः ओम दिगंबराय नमः ओम अष्टमूर्तये नमः ओम अनेकात्मने नमः ओम शाश्वताय नमः
सात्विकाय नमः ओम पशुपतये नमः अव्यग्रहाय नमः ओम सहस्राक्षाय नमः ओम सहस्रवादे नमः ओम अनंताय नमः ओम तारकाय नमः ओम परमेश्वराय नमः ओम निधपतये नमः ओम निधपतिकाय नमः ओम ऊर्ध्वाय नमः ओम ऊर्ध्वलिंगाय नमः ओम भवाय नमः ओम भवलिंगाय नमः ओम सर्वाय नमः ओम सर्वलिंगाय नमः आत्माय नमः आत्मलिंगाय नमः ओम परमाय नमः ओम परमलिंगाय नमः ओम सुवर्णाय नमः ओम सुवर्णलिंगाय नमः ओम ज्वराय नमः ओम ज्वरलिंगाय नमः ओम परमाय नमः ओम परमलिंगाय नमः ओम शिवाय नमः ओम शिवलिंगाय नमः ओम सत्योजाताय नमः ओम वामदेवाय नमः ओम अघोराय नमः ओम तत्पुरुषाय नमः ओम ईशण्याय नमः ओम श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामिने नमः पुष्पार्चना बिल्वार्चना अष्टोत्तर पूजां करिष्ये अदा धूपं वनस्पतिरसोभेदो गन्धादिवोत्तमः आग्नेयो सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिमुख्यतां दिव्यधूमाग्रापयामि दीपं दर्शयामि जयघण्टानादं श्रावयामि ॐ हरः ॐ अनन्तरा श्रीमन्महादेवतां कर्पूरदीपः ॐ हरः ॐ सुप्रकाशमहादेवादरवन्दस्तिमरापः सभाभ्यानन्तरं ज्योतिर्दीपोऽयमधिमुख्यतां श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामिने नमः कर्पूरनिमिदं दीपं स्वर्णपात्रे निवेशिताम् श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामी देवतां कर्पूरदीपं दर्शयामि ॐ नमः ॐ श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामिनः ॐ सुप्रकाशमहादेवादरवन्दस्तिमरावः सभाभ्यानन्तरं ज्योतिर्दीपोऽयमधिमुख्यतां श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामी देवताभ्यो नमः आनन्दादिकर्पूरदीपं दर्शयामि शिरसा नमस्कारं च करोमि ॐ श्रीमन्महादेवतां शिवनञ्जुण्डेश्वर स्वामी देवतां श्रीमन्महासङ्गीतपूर्वकलिङ्गाशिक पूजा आचरिष्लिङ्गाशकान् पूजा करिष्ये ॐ हरः ॐ श्रीमन्महादेवताभ्यो नमः तत्पुरुषाय विद्महे क्षेत्रनाथाय धीमहि तन्नो श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामी ज्योतयात् ब्रह्ममुरारिसुराचितलिङ्गं निर्मलभाषितशोभितलिङ्गं जन्मजदुःखविनाशकलिङ्गं तत्र नमामि सदा शिवलिङ्गं देवमुनिप्रवराचितलिङ्गं कामदहनुकरुणाकरलिङ्गं रावणदर्पविनाशकलिङ्गं तत्र नमामि सदा शिवलिङ्गं सर्वसुगन्धसुलेपितलिङ्गं बुद्धिविवर्धनकारणलिङ्गं सिद्धसुरासुरवन्दितलिङ्गं तत्र नमामि सदा शिवलिङ्गं कनकमहामणिभूषितलिङ्गं पणिपतिवेशित शोभितलिङ्गं दक्षसुयज्ञविनाशकलिङ्गं तत्र नमामि सदा शिवलिङ्गं कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहारसुशोभितलिङ्गं
पापविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् देवगणार्चितसेवितलिङ्गं भावै भक्तिवैदेवचलिङ्गम् दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् अष्टदलोपरिवेष्टितलिङ्गं सर्वसमुद्भव कारणलिङ्गम् अष्टदरिद्रविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् सुरवरपूजितलिङ्गं सुरवनपुष्पसर्जितलिङ्गम् परमपरं परमात्मकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् लिङ्गाष्टकम् इदं पुण्यं यप्पडे शिवसन्निधौ शिवलोहमहाब्दोः शिवेन सह मोदते ॐ नमः ॐ श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वरस्वामी देवताभ्यो नमः लिङ्गाशकं समर्पयामि अतः कर्पूरदेवः ॐ नमः ॐ कर्पूरगौरवं गणनावतारकं संसारसागरं भुजगेन्द्रहारकं सदा सर्वयारविन्दाभों भवामि सहितं नमामि श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वरस्वामिने नमः आनन्दादि कर्पूरदीपं दर्शयामि शिरसा नमस्कारं च करोमि ॐ नमः ॐ यो भां पुष्पं वेद पुष्पवान् रजवान् पशुवान् वदे या एवं वेद यो भामातनुं वेद आदनवान् वदे चन्द्रमाः पुष्पं पुष्पवान् रजवान् पशुवान् वदे यच्चन्द्रमसायतनुं वेद आदनवान् वदे नक्षत्राणि अपामायतनान् आयतनवान् वदे या एवं वेद यो भामातनुं वेद आयतनवान् भवते ॐ श्रीमन्महादेवता शिवनञ्जुण्डेश्वरस्वामी देवताभ्यो नमः राजाधिराधिपतये नमो वयं वैष्णवाय कुर्मः समे कामन् कामकामाय वैष्णवान् कामेश्वरो वैष्णवनादात् कुबेरा वैष्णवनाय महाराजाय नमः ॐ श्रीमन्महादेवता शिवनञ्जुण्डेश्वरस्वामी नमः ॐ नमस्ते अस्तु भगवान् विश्वेश्वराय महादेवतयम्बकाय त्रिपुरश्रीकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय ते नमो नमः श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वरब्रह्मणे नमः वेदोक्तमन्त्रपुष्पं समर्पयामि शिरसा नमस्कारं च करोमि ॐ नमः ॐ देवदेवोत्तमा देवता अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायका सुरगणवन्दिता भक्तोद्धारका श्रीमन्महादया सिन्धु दीनबन्धो श्रीमन्महाक्षेत्रनाथ शिवनञ्जुण्डेश्वर महाराज की जय शिव नमः पार्वती पतये हर हर महादेव शंभो नमः पार्वती पतये हर हर महादेव श्रीमन्महाकल्याण जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय श्रीमन्महाजगद्गुरु कल्याण वशिष्ठ महाराज की जय ओम नमः ओम तज्जं व्योरारुणीमः गातुं यज्ञाय गातुं यज्ञमदः दैवेः स्वस्तिरस्तनः स्वस्तिर्मानुषेभ्यः वोर्ध्वं जगाशुवेशजं शं नो सुधिपतेः शं दुष्पते ओम शान्ति शान्ति शान्तिः श्रीमन्महाशिवनञ्जुण्डेश्वर स्वामी देवता अनुग्रह प्रसाद सिद्धिरस्तु इष्टार्थकाम्येन वरप्रसाद सिद्धिरस्तु।